बेरा ना क्यां में गड़ी रह सै। आए माँ, सारे दिन। मैं इब उड़े तै नोहरा में तै भाज्या आया हूँ। वो पैसे दिए क्यों ना अमित आली माँ तै? खल बिंदोले लियांदा भाई उड़े गई थी। भाई बात सुन ले, पीसे तो दे दूंगी, पर इस तेरी लुगाई नै काबू कर ले। क्यों, के हो गया इब? जीणा हराम कर राख्या सै घर में। घर गया, ना तो टेम तै उठणा, ना टेम तै कोई काम करणा। अर रही बात, किस टेम मैं उड़ै गई थी, उनका न्याली हर का है। अर मैं घर नै आके बोली, "ए बेबे, चाह बणा दे एक कप।" "बणा दूंगी, मेरा जी करेगा जिब।" भाई देख, तो तेरे तै तो डाटी जांदी हो, तो पहले तन्नै समझाऊं सूं, ना मैं मेरे तरीके तै डाटूंगी तो तू न्यू कहेगा मेरी लुगाई भजा दी। उसका जी करण का के मतलब होया है? बता, वा तो दो दिन ना बणावै, ये काना तै लगर मारण आली। देख, मैं उसकी गलत बात नै गलत बताऊं हूँ। अक न्यू कोनी कहंदा वा गलत करै तो मैं सही बताऊं हूँ उसनै। न्यू तड़के मन्नै न्यू कह राखी सै, मैं रोटी खां जिब दो रोटी सेक दिया कर। बोली, "मेरे पे बार बार तवे ना चढ़ै।" अच्छा, भाई तेरी रोटियां का भी दुख मानण लागी के? क्यां का दुख कोनी उसनै, वा तो न्यू जाणै या बुढ़ड़ी आज डिग जा। माँ, ले। तन्नै क्यां का दुख सै? न्यू बता तू। मन्नै दुख तो सब क्यां का छोड़ राख्या तन्नै। तू माँ नै रोटी पो के क्यों ना दे के गई? उड़ै प्लाट में गड्डी जाके, के करया तन्नै उड़ै जाके? वह भैंस नुहावण लाग रहा था ना मैं, तू गई जिद। वो ए काम करणा था ना, प्याणी थी, नुहाणी थी। इब मेरी सुण लोगे? माँ, जब मैं प्लाट में जा थी, जब तन्नै न्यू कही थी ना, अक माँ मैं प्लाट में जाऊँ, तन्नै चाय पाणी की मैं चाहिए हो, तन्नै के कही, "रोटी मैं इबे ना खाऊं, 1-2 बजे।" तन्नै इतनी हुज्जत छाटणी जरूरी थी के? रोटी घाल के देंदी। ना भाई। तो माँ नाटगी थी ना जब मेरे आगे। तेरी जबान नै काबू में कर ले, ना अपणी सासू आली का इसे मारूंगा, गैल लागेगी होद्दी में जाके। जबान तो इतनी बड़ी सै, बात गैल जवाब दे सै हर एक बात के, किम्मे कह ल्यो चाहे। एक बार मैं उड़ै जा आऊं मंदिर कानी, "के करेगी मंदिर में तू? के काम सै उड़ै, चुगली देख ले, इब परवाह है। हे माँ, मन्नै कद कही सै तेरे तै ये बात? जाके माँ खातर रोटी सेक दे ना, तेरा बणा दूंगा तेरा। चल दे उरे तै। हुज्जत न्यारी लाण लागी सै। भाई। ए माँ, चल, पहले रोटी खा ले तू, पाछै ले आऊंगा खल बिंदोला तै। चल, ये पो देगी, चल, आजा। चल भाई, टीकड़े तो पेट में गेरने पड़ेंगे। मटका भी नहीं साफ, निरभाग लुगाई। क्यों गाळ देण लाग रहे हो? मेरे पे ना हो तो आप कर द्यो, एक सी बात है। अरे थोड़ा बर्तन नै मांज धो के रख्या करैं, के भूंडा हाल कर रख्या बता इसका। तो इब तो 2 घंटा पहले बारिश अर आंधी आई थी, न्यू बताओ, इब मैं के जमा मशीन सूं, होंदा सा होगा काम तो। बाहर का कोई आदमी आ जा ना, मैं पाणी पीण नै जी को करै ना। तो खसम इब धो दूंगी, मेरी बात तो सुण ले, मेरी कौन सुणै, कित ताती तोली क्यां तै हो री, क्यों गुस्सा मारी है ना, आप आपकी गाणी होवै है। तो सारी हाण गुस्सा में रह है, ये बीच में न्यारी हो रही है। मैं तो बेरा ना के रहूं सूं, न्यू कहूं थी, छोड़, अपणी बात तो न्यूए चलती रहोगी, वो थारी माँ नै टिका ल्यो नै। माँ नै टिका ल्यो? माँ को बाळक सै के, मैं टिका ल्यो बोल्या माँ नै। हाँ, या तो बात मैं कहूँ हूँ, इब तेरी माँ बाळक को रह रही, उसनै आच्छी तरियां समझा दे। बेरा आज उसनै के करया है, अर आज के, वा तो रोज ए न्यू करै है, बस थारे ती कोनी बतांदी मैं। ताऊ जी के बीच में अर मेरी बेबे के बीच में जदे लड़ाई करवा दे है। कोई किसे बीच में लड़ाई कोनी करवावै, इसे तो तू है अर इसे तेरी बेबे। नीत तै काम करया करो घर का, आच्छे लागो पड़ोसियां नै भी अर घर क्यां नै भी। करवा दे है लड़ाई थारै गेल्लै, माँ नै दोष दे है, करै बकवास। हाँ, हाँ, थमनै थारी माँ की गलती तो कदे दिखी ए कोनी। म्हामें दोनों भाण खराब सां, म्हामें कोनी बसांदी थारै, है नी? बसा दिया होगा थारी सुथरी तरियां, जद आवै थमनै बात। तेरी चर चर जबान या मेरे आगे कोनी डटदी, मेरी माँ आगे कड़ै डटदी होगी। तो मैं तो सुणा भी दूंगी, तो मेरे ती कहोगी तो ठीक सै, मेरे आगे तो बोलै ए कोनी वा इतनी। सुणाण के बहम बना रही है, तेरा तूत सा छांग देगी। बुढ़ी है तो के बात होगी, हाड्डां में बहुत घणी जान है, अर उसनै कसर छोड़ दी, फेर मेरे तो हिसाब ला लिए के बणेगा। जान की बात तो या सै, बड्डी है ना, ज्यादा शर्म कर रहे हैं, ठीक सै, फेर न्यू पार भी कोनी पड़्या करै स्याणा, कितनी बर्दाश्त करां। बाळक है, बाळकां नै भड़काए जागी अपणे खिलाफ, अपणा नै तो अपणा नै भड़काए जागी, न्यू बता, चैन तै बैठ के रोटी कोनी खाई जागी उस पे। थारे लक्षण ऐसे हैं सुणाण के। क्यों, हमनै करके दिया, न्यू तो बता द्यो। तू मेरे स्यामी न्यू कहण लाग रही, थोड़ी उम्र की लिहाज सै, हम न्यू कर देंगे, वा कर देंगे, थाम ए शेरनी हो के दोनों बाहण। तो मैं तो ज्यादा कहूँ हूँ, वा भड़कावै है, नहीं तो मैं क्यां नै कहूँ थी। हमनै बेरा है, म्हारी माँ सै, माँ बराबर सै, सेवा करां आराम तै, फेर ना सेवा करवाण के लक्षण तो कोनी। कोई किसे के भड़काए तै नहीं भड़क्या करै, समझ में आई? काम तै काम राखो अपणे। ठीक सै स्याणा, आपकै या बात तो समझ में आवै कोनी। सब्जी मंगाई थी, ल्या दी के, जद के उरे बैठे हो, सारा घेर का काम करे, कपड़े धो आई। 2 किलो आम अर धड़ी आलू अर टमाटर प्याज सारा सौदा ल्या राख्या सै, ठीक है? अर उस छोरा नै बखत ठाया कर अंकुश नै, उसका पाछा घाम लाग ले नै, जिब सुत्या उठै है, न्यू कोन्या तड़के उठ के देश के बाळक रेस मारण जावै हैं, चणे अर बादाम भेज दिया कर अर बखत ठाया कर कि मैं तैयारी करेगा तो नौकरी लाग जाएगा। जाम तो वो थारा ही है, थाम बखत तै उठो तो वो उठै, अर चणे अर बादाम सारी चीज भे राखी है, फिर उठ के खावै भी कोए, रेस मारण जावै भी कोए। कोनी मानदा वो मेरी बात तो, थारे पै समझाया जांदा हो तो समझा लियो। मैं जिस दिन समझाण पाऊंगा ना, तसल्ली तै समझाऊंगा, अर फिर गेल तन्नै समझाऊंगा, अपणा हिसाब ला लिए। थम तो अड़िया दड़िया अर बुढ़ली पै पड़िया, सारी बात घुमा फिरा के मेरे ऊपर गेर द्यो हो। बता, वो बखत तै नी उठे, इसमें भी मेरी गलती है के? मैं तो 4 बजे ठाण लागू हूँ उसने। आज देखूंगा तो उठेगा कि ना। ठीक सै, थारे हाथ में है, ठा लियो जी करै तो, ना टाल कर दियो। अरे यो खाली पड़्या बासण, पाणी भर ले इसमें। ले पहले इसने धो के भर दियो ना, तो सांझ ताईं कलेश ए कोन मिटे इस घर में। खाली ए पड़्या है रे। तानिया ए। हाँ। तानिया, के करण लाग रही बेबे? बेबे, लाग रही थी, बस थोड़ा ही काम रह रहा था। सारा पीछे रुक्के मार मार के बावली होगी तू, पीछे ना आ रही सै। हे बेबे, ये आगे का तो सारा काम निपटाया ही मैं, आड़े का रह गया था बस। अच्छा, उदास क्यां तै हो रही है आज? फेर किमे कह दी के मेरे जेठ ने? आए, के कसर छोड़े है वो? उनकी माँ ने दो पंप मारे उसके, अर वो मेरे सिर पे चढ़ जा। तो तू सुणा दे ना माँ ने, क्यों सुण्या करे इतनी? इतनी भी बर्दाश्त कोनी करया करे हैं, ठीक सै? अक्सर की होया करे है बात। बेबे, अक्सर की तो होया करे, पर वाए बात सै, जे अपना आदमी अपनी बात मानता हो, विश्वास करता हो, तो उसके सुणने का कोई फायदा कोना। देख, वा तो दो बात कह के रह लेगी, पर उसने भी तो समझनी चाहिए ना कि मेरे पाछे आ रही है या, ठीक है, अर वो ए मेरी ना सुणता, तो बेबे देख, दुख तो तने बेरा, दुख तो आवे। न्यू तो ठीक कहवै, न्यू ए तेरला देवर है, उसने चाहे कितनी ए कह ले उसकी माँ के बारे में, पर ना एक ना सुणे, उल्टी मन्ने ही सुणा दे है। देख ना कितना अंधविश्वास सै जमा ए। बेबे, तू बस इतनी ए बात में रह ली। तड़के मैं प्लाट कानी गई थी, अर जब भी माँ तै पूछ के गई, चाय पीनी हो तो चाय बता दे, जब रोटी खाणी तो रोटी इब्बे पो के दे दूँ। जब तो नाटगी, न्यू बोली 1-2 बजे सिखाऊंगी, और आंते के साथ उनने सिखाण लागी। करड़ा काम हो रहा है बे बूढ़ी का तो, ना तो एक जगह टिक के रोटी खाई जावे अर ना किमे और, बस चुगली चाटियां में ध्यान रवे है। फिर तू इब नू बता, आपां के करां, ये भी तो आपणी बात कोनी मानदे। या बात तो सै जीजी, जो सासू ने टूम चढ़ा रखी थी ना, मेरी तो सारी ले ली, मन्ने तो माँ की दियोड़ी पहरी सै। इब तू बता, तेरी भी ले ली के? और तो धरी है सारी, ये बाळ अर मंगलसूत्र पहर रही हूँ मैं, और तो और पजेब भी कोन पहर रही। देखिए, एक बार टूट गई थी, मतलब माँ से मरवा ल्याऊंगी, फिर ना इब ती कोन दी, अगली ने संदूक में धर राखी है, बता के माला पोवेगी। बहू तो घर में ओढ़े पहरे सुथरी लाग्या करे है, इसका तो शौक ए कोनी उढ़ाण पिराण का। बस नू है, सारी टूम ठेकरी पीसा दे ली, मेरी तिजोरी में आवे, इन बहुआं धोरे किमे ना जावे। बेबे, घरां जावां हां ना, जब बे जब टूम काढ़ काढ़ के दे है या, अक ले यो पहर जाओ, यो कर जाओ, नू कर जाओ, अर घर में राखां हमने कति नंगी बुच्ची अर सब तै ऊंची। या तो है, तन्ने तो घरां जाओ जद तो दे दे है, मन्ने तो नू कह दे, छोटी है तू, तेरे पै संभला कोनी। बता भाई, इब मैं छोटी रह जाऊंगी के? बेबे, के राह घाट घाले इस बूढ़ी का, जब तक या मरे नी गी ना, म्हारे घर में तो सुख चैन आवे नी गा। ए थारा थारा के, कलेश तो या म्हारा के भी करवा दे है, बेरा है, न्यारा ढूंढ है, फिर भी देखिए खटेबा रखेगी। बेबे, खटेबा तो रखेगी, जे अपने आदमी अपनी मानते हो ना, तो इसकी आपां ना माने वे। अक माँ है, कोई ना क्या करा लेगी, पर इनके भी बेरा ना भेजे में कद आवेगी। अक लुगाई ए काम आओगी आखिर तक। माँ तो कै साल की होगी, घणे ते घणे 10 साल की होगी, 15 साल की होगी, जिंदगी भर थोड़ी ना साथ दे देगी। जिंदगी भर तो टूक खाण खातर म्हारे धोरे आणा पड़ेगा। तो नू सै, म्हारी माँ जिंदगी भर ती बैठी रहोगी, ठीक सै, अर माँ के अलावा कोई काम में कोनी आवे। तू छोड़ दे, मैं तो नू कहूँ थी, तै सूट देख के आ री मेरे ती दो, दोनों सीम दी, पहर के देख आ और एक बारी। ए, आऊं, थोड़ा काम कर आऊं, फिर आऊंगी। मैं तन्ने ले जाणे आई हूँ, फिर तो अब बूढ़ी आ जाएगी तो तन्ने लिकड़न कोन देगी, मन्ने बेरा है। बेबे, या बात तो ठीक है। अर जब मैं वाड़े चली गई, वा आगी पाछे तो फिर? फिर वा तेरी सारी ढका धरी है ना, वा देख लेगी तो के करे है अर के नहीं करदे, अर फिर आके मेरे जेठ जी के कान भर देगी। उसका तो यो काम, आपां तो सदा ते देखदे आए। या तो सही, तड़के तो मारण चढ़ गया था मेरे। क्यों? साए बची हूँ और। अच्छा, इतने कलेश करवाण लगी। और के करूं यार, मैं तो परेशान हाली सही में। वाए बात है, घर क्यां तै बतावांगे ना, घर के भी टेंशन करेंगे। ना, ये घर क्यां ती आज तक कोन बताई, तो इब के बतावांगे, हैं? अपना काम तो अपना तो चल लेगा, उनती क्यों टेंशन दी बेफालतू में? वाए बात तो सही, नुए तो फंस जावां, घर के टेंशन करेंगे। घर क्यां ने इसे संस्कार कोन दे रखे, अक उन तई बतावां, इनके गेल कलेश करां। और नू था, मेरे तो अंकुश कहे का था, अंकुश के धोरे और बैठण लागी, बेरा है, कदे कदे अंकुश भी जवाब देण लाग जाए, बता। हाय, बालकां के ऊपर भी। जदे तो कहूँ, बालकां ने दूर रख्या कर, ठीक सै, धोरे आवे तो काम भेज दिया कर, बेटा यो काम कर ले। ए, रहण दे, और गाल सुणावेगी। मेरे गैल तो हाथ धो के पड़ रही सै, फेर न्यू कहेगी, यो छोरा भी सिखाण लाग गया। इसा कुछ कोनी, अपने बेटे अपने कहे में हो जाएंगे ना, तो भी जिंदगी सफल हो जाएगी, ठीक सै। इनका तो तने बेरा है जिसे सै वे। या बात तो ठीक है। फिर चालूं इब? हाँ, इब चाल, अर मैं कहूँ थी सांझ ने बिटोड़ा लगवाएगी बेबे मेरा। ए, बिटोड़ा तो मैं लगवा दूंगी। बेबे, मन्ने बूढ़ी का डर लागे है। बूढ़ी के कहेगी, कदे बिटोड़े में तो जा रहे थे, मैं पूछ लूंगी, माँ तै आपे कह दूंगी, मैं लेके जाऊं इसने बिटोड़ा लगवाण खातर, ठीक सै? ठीक सै। अर नहीं तो माँ ने कह दूंगी, पकड़ा देगी, बेरा उड़ै गाल बकेगी, पकड़ावा तो हाथ कोनी। चाल इब, है कोनी वा। चल तो आ जा। तन्ने भी कसूता डर लागे है। आड़ै बैठा रहिए, लाट साहब बण्या। अर इस फोन में लाग्या रहिए। माँ की तो कोई परवाह ए कोनी। माँ क्यों सारी हाण बड़ बड़ करया करे? हाँ बेटा, बहू तो कहे सै, तू भी न्यूए कहण लाग जा बस, फिर किसकै आगै अपने दुखड़े रोऊंगी, बातें खत्म हो जाएगी। फिर किमे बात भी होगी होगी माँ। हाँ रे बेटा, एक बात बता, एक तो मैं बाहर आओगी हूँ थारी लुगाइयां ने, तो मन्ने किमे जहर जहर ल्याके दे दो, मर जाएंगे खा पी के ने। हे माँ, किसी बात करे है? माँ बाप कदे भार्या होया करें के औलाद ने? अर किसने के कही तेरे ती? मन्ने बता साफ साफ। बेटा, और मन्ने कौन कहता, ये दो डंकणी रही रे, किसे ढाल भी ना टिकण देंदी। टूक मांग लियो, वो टेम पर नहीं, लत्ते धोवे ना। बस, इब तो इसा जी करे किते आश्रम उश्रम में चली जाऊं मैं। माँ, तू एक तो यो रोणा बंद कर, अर किसने के कही है, मन्ने बता, मैं करूंगा सारयां ने ठीक। बेटा, वा तेरे आली लुगाई सै ना, वा तो एक भी बात ना पड़न देंदी। सवेरे मन्ने घी बिलोया था, बखारे इसने ताकी ना अर घाल के बेबे डिब्बे में धर दिए। फिर देख साथ ने बोली, "हमने कोनी बेरा, म्हारी जान ने खसमाना बांध राख्या सै, इन डांगरां ने थम कटवा द्यो, इन्हें बेच द्यो, म्हारे पे इतना धंधा है।" बेटा, मैं के काम ना करदी, सवेरे 4 बजे उठूं सूं, सारा घेर का काम करके आऊं, अर लत्ते धोंदी ये रोवे। मेरा तो बस के बताऊं बेटा। तू उसने फूकण ने दे थी घी, तेरे धोरै धरे रे, खाए जा रे, आपे ना खो जा इसके। बेटा, वो ताणा था, टिंडी आला घी था, अर तड़के दूध की कह दूं ना, "बेबे, थोड़ा थोड़ा दूध ले लियो किमे चाट जोगा बेच देंगे," तो तेरली लुगाई नू कहेगी, "मन्ने कम ते कम 2 किलो दूध चाहिए पीण ने, काम करूं सूं।" बेटा, घर देख के भी चाल्या, अर मेरी तो इसी काली चा बना के देवे जमा भूंडी। अरे माँ, दूध का टोपा भी ना गेरे ढंग ते। 2 किलो दूध तो लागे जा माँ। तड़के माड़ा मोटा अंकुश ले ले है, किमे मैं ले ल्यूं, किमे चा पाणी में लाग जाणे जाणी है। 2 किलो दूध का के लागणा होता, बाकी तू माड़ा मन ना करे, उन्हें मैं बनाऊंगा ठीक। बेटा, मैं खाण पीण ने तो किसे नाटदी ए कोनी। चूल्हे धोरै दूध धर दी सूं ल्या के न बाल्टी, आप्पे किमे खाणा किमे पीणा वो तो ठीक सै, कम ते कम मेरे स्यामी ना बोलो। अर सीधी नू कह सै, जो तेरे बेटा का बता दी ना, तो देख लिए बुढ़ड़ी, तेरा वो हाल कर दूंगी। या बात कही है? हाँ बेटा, तेरली लुगाई का तो घणी जबान हो रही है, एक भी बात ना सुणे मेरी, मैं तो डरदी भीतर भी ना बड़दी। मैं भी नू करूं, माँ कई कई दिन माँ आंदी क्यां तै कोनी, मैं बनाऊंगा ठीक, पूछूंगा उन्हें। देख ले कितनी बड़ी दादी हो रही है। देख बेटा, रोला तो करिए ना, ना नू कह देगी, मरवा दी होगी बुड्ढी तने, तू एक थप्पड़ भी मार देगा ना तो 10 बतावेगी, और फिर मेरा और जीना हराम कर देगी वा। तू इस बात की टेंशन ना ले माँ, तेरा नाम आणा तो काम में कोनी, कानो कान भी खबर कोनी होण दूं मैं कि तने बताई मेरे ती सारी बात। आप पूछ लूंगा मैं, इब सै कड़ै वा, उड़ै घेर में है काली। बेटा, भीतरे पड़ी होगी। अर दोनों दौर जिठानियां ने एक कर राख्या सै, आपस में न्यू कहेंगी, "इस बुड्ढी का तो किमे करणा ए कोनी, पड़ी रहण दे इसने।" अर बेटा, देख, प्यार तै समझा दिए, तड़के मेरे ऊपर बात आवैगी ये। प्यार तै समझाए कोनी समझ में आवे माँ, दोनों की दोनों दो मुंही सांपण सैं ये, इनकी तो मुंडी पकड़ के समझाणी पड़ेगी। बेटा, देख, मन्ने लक्खी के आगे भी बताई थी। अर बेटा, उसने तो उसके दो रैपटे मारे भी थे, जिब तो वा लागी थी न्यू कहण ने, अक मैं आज पाछे कोई वो कोनी, गलती कोनी करूं, माँ ने ताती रोटी दूंगी, लत्ते धो के दूंगी, माँ का सिर में तेल लगाऊंगी, मंगर मसल के नुहाऊंगी। अर लक्खी के बाहर लिकड़ दिए, अर आंगली दिखा दिखा न्यू करे थी, "बूढ़ली, तेरा कोई हम काम तमाम हम करांगे, तू नू डटण की कोनी, तेरे छोरे ना ठा सै न।" मेरे खुंदक बैठ गई। बेटा, किसके आगे रोऊं मैं अपना दुख, अपने बेटे आगे ना बताऊं तो। अच्छा है माँ, या तो बात इसका मतलब हद तै बढ़ ली, तो तेरे कानी आंगली कर दी, तो फिर म्हारा तो के बनेगा माँ? इनका तो इलाज करना ही पड़ेगा दोनों का। ये तो बेटा मन्ने धमकी भी तो देवे सै ना, कित्ते भी जा गली में बता दी किसे के आगे, अर सत्संग में भी जाणा छुटवा दिया मेरा तो। इब घेर में पड़ी रहूं सूं, उड़ै बड़त पे मैं, उड़ै पंखा ना और ना, घर ना आंधी एक साथ टूट के पड़े है। जणु तो ये मेरी सासू सै, मन्ने तो डर बहुत लागे बेटा। तू रोवे ना माँ, अर माड़ा मन ना करे, तन्नै काम का हाथ लाण की जरूरत नहीं है। आग लागो इस काम धंधा के। सत्संग में जा, दोनों टेम मंदिर में जा। तन्नै पीसा धेले की जरूरत हो तो हमनै बता, अपणा खुले पीसे बरत्या कर, अर अच्छा घी दूध खा पी। टेंशन ना ठाओ तू घर की। तम तो दे द्यो सो बेटा पीसे। इब काल पिलसण ले आई थी मैं, मन्नै तो सिराणा तळै धर दी, बेरा ना कौन सी नै काढ ली। अर मन्नै न्यू कहै, चटोरी सै तू, किमे खा आई होगी, तेरे कर्जे कोनी पाटैं। आए माँ, घरां के चोरी करी होगी, यो काम तो कोनी करया होगा माँ। बेटा। इसी तो कोनी है। हाँ, मैं झूठ बोलूं? ए माँ, झूठ तो कोनी बोलदी। मानूं हूँ ये चुगलखोर है, मुंह फोड़ है ये, स्यामी बोल देंगे। फिर चोरी चारी आली इतनी तो माँ लाग्या तो कोनी साडै। बेटा, मन्नै तो आज तै इसा ना किते ताळे भीतर भी रपिये ना धरे सै। तम तो ओड ओड थे जिब देखण लागे थे थारी माँ का स्वभाव। कदे ना चोरी करी माँ नै तो, अर कितनी सूधी सूं बेटा मैं। धर के भूल गई होगी माँ किते। और किते टोह ल्यूंगी बेटा, पर थोड़ी सी समझा ले बेटा, ना तो बिना माँ का हो जाएगा तू, फिर न्यू कहेगा, बता के भी ना मरी। ए माँ, तू न्यू माड़ा मन ना करे तू। मैं इब्बे पूछूं नै, ससुराली नै। अरे सुणै है के? धीरे से सुण दियो तो। हाँ, के हो गया? हाँ, न्यू क्या था? अरे के मन मारी है तेरा, कै बार समझा ली? के बात होगी, बात तो बता दो, आंदे सिर पर चढ़ गए। ना, तन्नै और कोई कोनी पावै के? क्यां तै मेरी माँ गेल खसी लाया करै? मैं कद थारी माँ गेल खसी लगाऊं? थारी माँ मेरे गेल खसी राखै है। मेरी माँ बरगी लुगाई कोनी पावै, हमनै किते टोही होड़ी। हाँ, या बात तो मन्नै दिखै है। हमनै तो थारी माँ में कमी लागै ए कोनी। भगवान सै वा तो, माँ हमेशा आड़ै राक्षसणी आ रही। यो घर, अर यो जिंदा जागदा मैं, अर या जमीन जायदाद, सारी मेरी माँ बाबू की कमाई होड़ी है, म्हारा किम्मे ना है। तो फिर मैं कद नाटूं हूँ? मन्नै के किमे कही है? के बोली, के सीख के आए हो? कौन सी पट्ठी पढ़ा दी? न्यू भी के सीख के आया हूँ। तेरी ये गलतफहमी तो घर नै उजाड़ेंगी। माँ का नाम लेवा, के सीख के आया हूँ। तो गलतफहमी आपको हो रही है, किमे बात तो बता दो मन्नै, बेफालतू हाथापाई करण लाग रहे, न्यू तो घर उजड़न के काम सै ये। ना, माँ नै तेरे ती घी दिया ताण खातर, तन्नै ताया क्यां तै कोनी? मन्नै किसे ना घी ताणा आवै है, इस बात का थमनै अच्छी तरियां बेरा है कि घी दूध का मैं कोनी करया करूँ काम। थम माँ नै कह कोनी सको ना, फिर उल्टा आके मन्नै ही सुणाणा है आपनै तो। माँ की तो कमी दिखै ही कोनी, मेरी मेरी है सारी कमी। तेरे माँ बाप नै किमे सिखाई थी कि नहीं? तन्नै कै साल तो म्हारै आई नै होगे, तेरे इब्बे ये बहाने चाल रहे हैं। कितने दिन हो गए बहाने सुणदे, किमे लखण ले ले। खाणा बढ़ावा था हमने, गचड़ गचड़ खा जाओ, जिब न्यू कोनी कहो खाणा भी कोनी आंदा। तड़के 4 बजे उठ के लाग गए है। तो जितना खावां है ना, उतना थारे घर का काम भी करां हां, ठीक सै? बेफालतू सुणाणा ए आवै है आपनै तो। अर मेरे माँ बाप नै के कोनी सिखा राख्या, बहुत कुछ सिखा राख्या है। जदे थारा ढूंढ बस गया, ना तो है ना बैठे पावां आड़ै। अरे खा पी तो लो, थमनै खाण पीण तै कुण रोकै है, लेकिन कम तै कम धंधा तो फूक ले घर का। जब बड्डे बूढ़े नाराज होंगे ना, घर में बरकत भी ना होवै। तिजोरी राखै है थारी माँ, ताळा भीतर राखै है घी दूध नै, ठीक सै? कह तो मन्नै द्यो हो भी लोया कोनी, घी कोनी ताया, फलाणा कोनी करया, धिकड़ा कोनी करया, रोटी चोपड़न नै भी एक कटोरी दे है। क्यां की तिजोरी राखै है? बेचारी के 3000 रुपये ल्याई थी पिलसण के, वो भी काढ लिए किसे नै। किसने काढ लिए? इब यो इल्जाम भी म्हारे पर लगा द्यो। मैं न्यू कोनी कहंदा थारे पर लगा दूं, लेकिन मैं तो तन्नै बताऊं हूँ, समझ जा। तो ये 500 रुपये तो हफ्ता पहले मेरे पे लेगी थी, न्यू बोली मन्नै काम सै, मैं बोली ले, ले जा, पिलसण पे दे दूंगी, मेरे ती वे भी कोनी दिए। फिर मैं चल ना देवे, कोई बात कोनी, उसका बेटा कमावे है, मैं तो रुपये देवे वे भी दे दूं, फिर भी थमनै मेरे ती सुणाणी। सुणांदा कोनी तन्नै मैं, आखिर काम का लखण दूं हूँ तन्नै। ठीक सै स्याणा, मेरे तो सर में दर्द कर दिया थमनै अर थारी माँ नै। बेरा ना एक बोल बोलोगे, बेरा ना तो इसा के सिखावै है, के पढ़ावै है, मेरे तो समझ तै बाहर हो रहा है। थमनै भी कह के छिक लियो हूँ, उसनै भी कह के छिक लियो, सुधरदा कुण सा ए नहीं। ना, तेरा सर का दर्द कदे मिटेगा कोनी मिटे। गोली दवाई दुआ के ल्याओ कदे, फिर ऊपर तै छो में न्यारे आओ हो। अरे पत्ता ल्याया था कल गोलियां का। अरे पत्ता कोनी लेऊं मैं, ठीक सै, दूणी बीमार होवै है उसतै। हरा पत्ता, आगे पीछे माँ बेटा नै हरा पत्ता दिखै है। कित्ते कोनी तेरा हार्ट फेल होवै, दो ले लिए इकट्ठी। हार्ट फेल हो जाएगा ना तो बेरा भी लाग जाएगा थमनै। आप रोटी पो के खाओगे ना जदे अकल आवैगी, इतना अकल भी कोनी आवै तो। मेरी माँ पो देगी, थारा भरोसा कोनी हम। हाँ तो मैं चल जाऊं घरां झोला ठा के, तेरी माँ पे पुआ लिए। मेरे मामा आज जांदी से तू इब चली जा। हाँ, हाँ, थमनै तो क्यां नै लुगाई की जरूरत है। बेफालतू कलेश करवाण की ही या बुड्ढी भी। मैं बताऊंगी इस बुड्ढी नै तो। आण दे, रोटी खाणा अर चा पीण तो उरे ना आओगी। माँ। हाँ। के करण लाग रही तू? तन्नै दिखता कोना, इन ढोबरियां नै फोड़ूं सूं। न्यू कह दे माँ, मान जूं, तू भी फोड़न नै लागी रह। कलेश करण नै तो मेरा बाबू और मेरी दादी ये बहुत सै। माँ, कॉलेज की फीस भरणी है अर मन्ने रुपये चाहिए थे। एक बात बता, यो घर का खर्चा भी मेरे सर पे, बालकां की पढ़ाई भी मेरे सर पे। ये तेरा बाबू सारी कमाई ल्या के ना तेरी दादी ने पकड़ा दे है। मैं कित तै ल्याऊं? कदे कदे बाबू धोरे मांग लिया कर रुपये। माँ, तन्ने मेरे बाबू का तो बेरा ए है, अर तन्ने बेरा है, फिर भी तू उल्टी उल्टी बात करण लाग रही है। मेरे बाबू पै मांगे थे, नाट गया, our new बोल्या सबेर सबेर का टेम है, मैं को दूं उन्हें, सांझ का मांगिए। फिर सांझ का मांगू, जिब न्यू कहा तड़का दूंगा। मेरे बाबू का तो तड़का ही कोनी आंदा, ये उड़ै स्कूल में और कॉलेज में फीस मांगे है। बता, मैं कित तै ल्या के देऊं? हाँ, वा तेरी रामफल की बहू भी आई थी तेरी ताई, वा भी कहवै थी कि मैं रुपये दे दे हाथ उधारे, फेर दे जांगी। मैं कित तै देऊं मैं? मन्ने तो उस तै दे दिए रुपये। मेरी दादी कोन देवै के? देख ले तू मांग के, जै तेरे तै दे दे तो और भी बढ़िया बात सै। दादी मन्ने के देवै थी, मेरे बाबू और मेरी दादी जमा एक बण रहे हैं माँ, तन्ने बेरा ए है। Our new तो लोगां ने ब्याज पर देण लाग रही है, अर घरां एक पीसा भी कोन बरत्या जांदा। बेरा ना इस धन ने कड़ै लेके जाओगे। राम जाणे, मैं तो आप दुखी हो ली तेरी दादी तै। ले अर जब्बे तेरे बाबू के कान भर दे सै, वो मेरे ऊपर चिल्लाण लाग जा, भूंडी तरियां कलेश करे है। आज भी कलेश करे था। मैं तो न्यू कहूँ, हे भगवान, यो कलेश तै मैं कद छुटकारा पाऊंगी, कद सुख के दिन आवेंगे मेरे। माँ, मेरे बाबू का सुभाव का तो तन्ने बेरा ए है, पहले तो फिर भी ठीक रहा है। अरे मेरी दादी दूसरे दिन कान भरी राखे है, अर कान भरे पाछे सीधा वो छो अपने ऊपर उतरे है। आप तो रोटी खा के सो जा है, मर आगी अपनी, फिर उस छो का कारण अपने तो सुणावैगा, और सुण सुण के फिर अपने पै रोटी कोन खाई जावे। खाई ए कोन जावे, तड़के तै चाह भी कोन पी राखी। अरे देख, चाह के कितने डोबरे कर राखे। मेरी दादी ने पीओगी या चाह? तू नू बता दे, मैं कित जाऊं, कित तै ल्याऊं इतना धन? माँ, तू भी नाटै है, तो मैं किस तै कहूँ फीस की? भाई, के करूं मैं? इबे थोड़े रुपये बचा के धर राखे थे, तेरी नानी ने दिए थे, वे देने पड़ेंगे तेरे तो, और के करूं? Our new के पढ़ाई छुड़वाई जा बालकां की। माँ, तू ए पढ़ा रही है मन्ने, मेरे बाबू की ओड़ के तो तड़कै नाम कटवा दो जी मेरा, इनने कोई फर्क कोनी। और मन्ने तो न्यू और कही जा है, पढ़ रहा है तू, रहण दे, खेत में लाग जाया कर, कौन सा तू कामयाब कोनी होंदा। हाँ, कामयाब कोनी होंदा, इनने तो कह दिया, तू इनकी बात मान लेगा। कती पढ़ाई कोन छोड़ण दूं, चाहे किम्मे हो जाओ, चाहे मन्ने कितने ब्याज पर रुपये ठा के ल्याणे पड़ो, पर तन्ने जरूर पढ़ाऊंगी बेटा मैं। माँ, तू तो पढ़ाओगी, लेकिन मेरा बाबू तो कोन समझदा इस बात ने। वो तो मेरी दादी की सिखाई मार रहा है। मेरी दादी तो न्यू चाहवै, जिस तरह मेरा बाबू कोन पढ़ाया, पांचवी क्लास तक ही पढ़ाया, न्यू मैं रह जाऊं, आड़े इन्हें खेतां में खुड फोड़ी जाऊं, आगे ना बढ़ पाऊं। ना, खेतां में के सै, किम्मे कोन्या। यो राम बरस जा तो दो दाणे हो ज्या सै, ना तो उनकी बाट देखे जाओ। माँ, तू समझे या बात, या मेरी दादी और मेरे बाबू तो कोन समझदे, हैं? और एक बात और बताऊं, वो नफे आला विकास आया था, वो बतावै था, बोले, "तेरी दादी तो सारा दिन म्हारे घरां बैठी रहवै है।" बैठी रहवै है, के करूं? सारे घर का काम मैं करूं सूं, किम्मे दो कासण मांजण जोगी भी कोन्या होती वा। अक ल्या यो काम तू कर ले बेटी, ल्या मैं यो कर लूंगी, वो बात कोनी ना। नू कह दे हैं लोग, अक सासू ने सासू की तरियां समझो हो, तो और क्यूकर समझां? वा भी तो समझा हमने बेटी। माँ, मैं तन्ने वो कासण मंजवाइए भी ना तू, मंजवा देगी तो खामखा फेर बतंगड़ बना देगी। खामखा मेरा बाबू देख लेगा ना तो कहंदा ही दिखेगा, तम तो सारा ये काम मेरी माँ पे करवाओ, थारा आइया का फायदा के होया? फेर घर में कलेश होगी। इस कलेश तै तो बचे लोगे तो ये ठीक सै। या बात तो तू ठीक कह सै, अर मैं कौन सा उस तै साची कासण मंजवाए बैठी सूं, मन्ने बेरा सै, मान जाएगी तो और बताओगी तेरे बाबू आगे बारा। वा तो एक की दो बात बनाण की मेरी दादी की आदत ए सै माँ, हैं? अर मैं तो न्यू कहूँ, शर्म भी कोनी आंदी, पड़ोसियां के सारा सारा दिन बैठी रहवै। वो तो न्यू कह था, ज्यूं ज्यूं म्हारा सोण का टेम होगा ना दोपहर का, म्हारा आके बैठ जाएगी। बता, ना तो खुद सोवै, ना हमने सोण दे। ये बात कोई करण की है उसकी? बता, क्यों किसे के जाके बैठा दोपहरी में, अपने घर ना क्यों ना पड़ जाया? बात ए कोन पूरी होवै, उड़ै चुगली करी जा अपनी सारा दिन। बोल्या, "मेरे तो बहू इसी है, बेटे इसे हैं।" बोल्या, "बहू सारा दिन बेट्यां ने काबू में राखै सै, मेरी बात कोन मानण देंदी।" सारा गाम में फैला राखी सै माँ। तो घर का भेद ना दिया करे किसे तै, तेरी दादी के कदे भी समझ में ना आवे। वा बात सै, आज तक समझ में आई हो तो इब समझ में आवेगी। चल बेटा भीतर, मैं दे माँ, दे दे तू रुपये, मैं फीस भरवाए आऊँ। चाल ते, इसके रुपये दूंगी, पाछे मांजूंगी ये कासण तो मैं। अरे, ओ बाबूजी। हाँ बाबू। यो फोन ये रील देखण ताई ना दिया मन्ने तेरे ती। तू न्यू कहता मेरा काम आओगा इसमें। फिर वो तो पढ़ लिया काम तो मन्ने। पढ़ लिया? हाँ। हरामजादा, मेरे ती वापिस भी दे सका था। फिर मैं कहा, शायद टाइम पास कर ले, बाहर कित जागा। भाई, टाइम पास भतेरा हो लिया, हम तने कंधे भूंडे लागां हाँ, अपनी तैयारी पे ध्यान दे ले। 10 बजे से पहले तो तू उठता कोनी सुत्या। फिर बाबू, वो सवेरे जा कूकर आवैगी, शाम ना जब 12 बजे पढ़ के सोऊं हूँ तो। अरे, ये देश के बालक उठण लाग रे, जब तू उठ लेगा, के बिजली पड़ जाएगी? उठी तो कोन जांदा बाबू, फिर आँख दुखेगी मेरी जब बखत तै उठ लिया तो मैं। यो टेम लिकड़ गया ना, पछतावा फिर, फिर सोए जाइए। थोड़ी सी उम्र हो है तैयारी करने की। ठीक सै बाबू, तू तो आंदे सुनाण लग गया। नू नी पढ़ लिया के बेटा और पढ़ेगा, कितना कूकर के करेगा। भाई, मैं सुणांदा कोन, तेरा फायदा ही कहूँ हूँ। तेरा भविष्य मन्ने खराब लागण लाग रहा, तन्ने बताऊँ मैं। तेरे जो लक्षण चाल रहे हैं ना, तन्ने फोन किसे टेम मिल जाओ, ले हर जिबे लाग जाए इसने देखण खातर, हैं? फिर बाबू, शैतान देखना भी चाहिए फोन। कै परसेंट नंबर आए तेरे? तन्ने शर्म सै किमे? मैं तो खूब पढ़या था, उन मास्टरां ने कम दिए हैं। मास्टर पागल कोन्या। मैं तो मेरा सारे पेपर सारे करके आया था पूरे, जमा हाथ लिखदे लिखदे भी हाथ दुखण लाग गए थे। मैं कम नंबर देओगे तो इसमें मैं क्या कर सकूंगा? तेरा किम्मे कोनी, वो पारुल देख ले, दो आंगल का छोरा है, 97 परसेंट नंबर आए हैं। फिर बाबू उसका टैब ल्या रख्या है? टैब उसका ल्या कोनी रख्या, स्कूल में मिल्या था उसने। होशियार बालकां में गिणती आवे है, अर तेरा टैब ल्या दिया, तू तो जमा ए खू जाएगा। जो दो आँख आवैं तने, इनने भूल जाए तू तो। जब पढ़ाई की घाट नीत में हो, तो या जमीन ठेका न देने की टाल करूं, दोनों बाबू बेटा खेत में चाल पड़या करांगे। ना बाबू, मैं तो पढ़ूंगा। इबे जमीन बो के के करूंगा, फिर आगे जब नौकरी नाकरी नहीं लग गया, फिर आगे सोच लिया यहाँ पे दोनों। सोचना के है, फिर तो बेटा खुडे पाड़ेगा, फिर सोचने के रह जाएगा। इबे तो बहुत उम्र है बाबू मेरी, होया कै साल का हूँ। अरे इब किमे अच्छे लक्षण करेगा जिब कामयाब होगा, उम्र है। फिर इब पढ़ण तो लाग रहा हूँ बाबू, इब तू नू उतार रोला क्या का है? इस तब किमे समझाण ना दिए ना, किमे समझाऊं तो। ओहो, मैं कौन सा रोकूं हूँ, समझा ल्यो। फिर इसका आ जाए समझ में। टैब मांगा, कित तै ल्या के दूं इसने? टैब तो स्कूल में मिल्या करे है, इसने कोन मिल्या? को अखर आंदा हो जिब मिलेगा ना, होशियार बालकां ने मिले हैं। अरे, तो इतना रद्दी है बालकां में? ना सारे माँ। होशियार बालक सैं, तेरे के हो रहा भाई? तेरे पे किमे घर का काम करवांदे ना और ना ये देख ले ना, ये देख, इन्हें कटवाओ क्यों ना बता? यो तो चल कोई बात कोनी, बालकां का फैशन होया करे, इसने सुथरे लागे तो। आज इसे फैशन तो ना हो, इसे इसने सिखा दिए। थारे तो है ना, मेरे पर जाड़ बड़े जावे, 24 घंटे देख लो चाहिए। इसा के कर दिया बाबू मेरी माँ ने? जा, कर ले काम, ना बता दूंगा के कर दिया। और चौधरी ना आया तू। जा बेटा, तू खड़ा हो ले, मैं छत पर कपड़े सुखाऊं थी ना, जद मैं रुक्के मरुक्के मारण लाग रहा था। ठीक। पूछ आइए के कह था। ठीक। और हांडिए ना ज्यादा, घर ना आ जाइए। परांठे बना दूंगी तेरी खातर आलू के, कहो था सवेरे। इन्हें परांठे खुआया कर तले हुए चीज, पैंट तो इसका डटदी कोनी। तो फिर के बात होगी, इब छोरा पसंद के ना खाओगा तो फिर कद खाओगा? अरे चूरमा बना बना खुआ, दूध का गिलास प्या। हाँ, चूरमा खावे सै यो, एक बुड़की भी कोन खा, चूरमा का तो देखे भी कोनी अगला। फिर तन्ने आदत बिगाड़ रखी है। मन्ने की बिगाड़ रखी है? अगले की पसंद ना पसंद है, मैं की कर सकूं इसमें? अरे माय लगा कर लखण बालक ने खाण पीण के। ओहो स्याणा, इब इसमें मैं धक्का तो इसका मोगरा लेके बैठूंगी इसका धोरे के, हाँ खा बेटा, खा बेटा। देख, मेरे पे ये चोचले कोनी हो, ठीक सै, मैं तो बना के दे सकूं, खाना ना खाना थारा हाथ में है। थोड़ा थोड़ा तो आदत गेर दे, शुरू दिन कम खाओगा, फिर बाद खा लेगा, बाद और फालतू खा लेगा। हाँ, 2 साल का बच्चा है यो, इसने थोड़े थोड़े ते आदत गेरूं। बड़ा हो रहा है यो, ठीक सै, खुद समझदार सै। बालक था जिबे आदत बिगाड़ दी तने। थमने तो है ना किम्मे कहो चाहिए, मेरे पे दोष धरना है सब क्यां का। तू कड़े संग री, कित जागी पाड़ा दांदा ने? शनिवार आज मंदिर में जाके आई थी। ओ, तेरा भला हो जा। थामे तो जानते कोनी, ओ तेरा भला हो जाएगा। वो काला कुर्ता पजामा क्यां तै सिमाया था, जाए तो सिमाया था। फिर ना बोला शर्म आवे यार, दोस्त नु कहा शनि देव आ गया, शनि देव। पहरे आएगा रे वार त्योहार ने तो। अरे तू ये कर लिया कर पूजा पाठ। हाँ, थारे तो बस की कोनी किम्मे भी रह रही बनी। बस थारे पे तो है ना भुकवा भुकवा कितना है लियो, सुनवा लियो कितना है। मन में रट लियो मैं परमात्मा ने। अच्छी बात सै ले, मन में रट लियो तो भी ठीक सै। एक सारा दिन गाल बके उसका के कर ले। नु कहूं थी स्याणा, रोटी बना रखी, घाल के ल्या दूं? ना, रोटी क्यां ने ल्यावे? तो? टाइम तो देख ले तू, के हो रहा है। तो छोरा खातर दो परांठे बनाऊंगी, थारे खातर भी बना दूंगी। मैं तो मजाक करूँ थी, बात टालन खातर बना राखी सै। घाल ले रोटी। इबे बनाई थोड़ी सै, लासी भी ल्याणी है, वो अंकुश तो गया। माँ कोन्या दे के गई के लासी आज? अम्बा दे के जावे है थारी माँ, खुद जाके ल्याणी पड़े है, न्यू कह गोड्यां में दर्द हो रहा है। अर न्यू चाहे कितने चक्कर कटवा लो, सारा गाम की फेरी लगा आवे है न्यू तो। मन्ने माँ की फेरी कोनी पूछी तेरे पे, लासी पूछी थी। माँ का नाम तेल बरगे छिट्टे लागे तेरे। ओ जाणा, जिसी बात उसी बात बताई है मन्ने तो। ना, बुढ़ापा में बुढ़ा आदमी ना भी आ जा, आ जा। अंकुश पे मंगा ले रे, तू के करे थी, जाके लियावे रे। अंकुश लियावे है ना, रोज मैं न ल्याऊं, अंकुश तो स्कूल में चल जाए है। आज लेट हो रही है, बेरा न्यू बोले लाइट कोनी थी। रोटी घाल ले, खड़ी हो ले। ठीक सै तो। घी भी खत्म होना हो रहा, घी भी ल्याणा है। काकर कानी जाके आऊंगे, किन्ने गए पड़े रहे। के बात है? सारी बात अपनी माँ की मानेगा के, मेरी कोन माने के? के बात, तेरे मन में या बात आई है चालती चालती? या है बात के, मेरे तो 24 घंटे रहवे सै दिमाग में। हम कोन रहते के इस घर में? न्यू देख, इस घर में तेरा एक छोरा भी सै अर तेरी बहू भी सै, जो तेरे गेल्या सात फेरे लेके आ रही सै इस घर में। इब तेरे कहण तै मेरी माँ ने मार दूं के? हैं? मन्ने तो या बात कही ए कोन्या है, तू माँ ने मार। तेरे खटकण तो इसे तो या लाग रही है, जणु मैं मेरी माँ ने मार दूं अर इसने बोलूं ही ना। मैं न्यू ना कहती, बोलै मन्ना, पर न्यू देख, वा तने कितनी सिखावे सै, अर तू उसकी सारी सिखाई माने सै। मैं तेरे ते एक बात कह दूं ना, स्याणा, बात न्यू है, पर तने मेरे ऊपर भरोसा कोनी। हाँ, अपनी गलती ने तो गलती मानिए ना ने, किमे करणा ना बात ने, अर कोई किमे करे, उसने तू ना करण दिए। गलती वो मान्या करे जिसने गलती कर राखी हो, वो ना मान्या करे जिसने गलती ना कर राखी हो। तू भी गलती ना करे तो कोई ना करता। हराम का खाणे खाया ना सारी उम्र, हाँ। कमाई भी के है, कमाया कमुआ खाया तने बेरा लाग जा कमाओ तो। फ्री की नौकरानी ठहरी है तने, जहाँ तक बात आवे है, जोर बरगी आवे ना, आंख पीली हो जा तेरी। इब तू के चाहवे है? अक तेरी चाले इस घर में सारी, पर चाले कोनी, सोचिए भी मत दिमाग में। मैं न्यू ना कहती अक इस घर में मेरी चालण दे, मैं तो सिर्फ न्यू कहूँ हूँ, इस घर में मैं भी रहूँ सूं, मेरी भी किमे इज्जत कर ले। सोचिए भी ना ना, अक तेरी चालेगी, ठीक सै, तेरी मानूं ने तो एक भी काम पूरा कोनी हो। अर आज तक तन्ने बूझ के जो काम करया है ना, वो पूरा होया भी ना सै। क्यों? तेरी खुद की नीत हराम सै। 8-8 बजे तै ठाई होणी पड़े सै खाट के ऊपर, 2 बजे चाह नहीं पी ले, इतना उठे कोनी है खाट में तै। कौन दे है चाह बना के मने? हम द्यां सां, और कौन दे सै? छोरा दे है। छोरा दे है ना, छोरा तो मेरी माने है और मैं छोरे की मानू, पर छोरे का बाप तो ना 12 मानता। बजे ताईं गोबर पड़्या रहे ठाणा में, ठीक है? तो लोग न्यू कहे, शहर में सो, गांव में सो, शर्मा ले किमे, शर्म कर ले थोड़ी बहुत। करके तो आऊं सूं काम सारा जाके ठाणा में, न्यू तो कोन्या। दोपहर में जितना लोग बेइज्जती कर दी जीत। मैं एक बात कहूँ थी तने, तेरली माँ की तू तो सारी मान ले है, पर जब तेरली माँ तू रुपये मांगे है, तन दे दे है माँ? तन्ने के मतलब सै इस बात तै, दे दे है कि ना दे दे है? मैं न्यू कहना चाहूँ, आज वो छोटड़ा आया था, उसते 1 लाख रुपया फट काढ़ के दे दिया और तेरे ते बैठ नाट जा है। मन्ने कोनी जरूरत उसके रुपया की, दे देण दे उसते, ठीक सै? मन्ने मेरे बतेरे। तेरे बतेरे, तू तो दे दे है कमा के सारे, उन में तो भी टाका मार जा सै। इब तू उसने चोरटी बताण लागी के? मैं न्यू ना कहती चोरटी सै, अरे कम तै कम मेरा आदमी उसने कमा के देवे सै, और जब हमने जरूरत पड़े हमने रुपये दे दे कम तै कम बर्तन खातर, कि वे भी कोन्या उस धोरे। हाँ, फिर छोटले के नाम के सै? हाँ, वो तेरे ही पल्ले बांध देने सारे। तू तो न्यू चाहवे है, करके खा ले, कमा के खाणा पड़ेगा, और कमांदी हाणी जोर आवे, वो तेरे तै खाया ना जांदा। क्यों? इब मैं बाहर लिकड़ूं, कमाण जाऊं, न्यू चाहवे है के? तड़के बखत तै उठ के 5 बजे लाग गए, हैं? खेत का भी काम होवे, बाड़ी में भी खोदी करणी है। मेरे तो पां टूट लिए कति जमा, ये धंधे ने कर करके, पर किसे के न्यू शर्म कोन्या कि साची काम करे सै। हाँ। पर ना कोन्या करती। कितनी कमाई सै तेरी जिंदगी में, कमाई भी है? कमा के खाया है, आज तक जो भी करया है ना, अपने बलबूते पे करया है, ना कि तेरे बलबूते पे। हाँ, सारा तेरे बलबूते पे करा है, तेरे बलबूते तो घर ना बस रहा हो, सबके फूकूं ल्या के ढूंढ में, जे ढूंढ चाल रहा सै। आई सै बलबूते आली। हाँ, छोरे की फीस भरण खातर तो तेरे धोरे रुपये भी कोन्या, है ना? सब किमे करे सै इस घर में। के ना करता, सबके मैं आगे ल्या ल्या फूकूं हूँ। के ल्या के फूक दिया, न्यू बता दे। आज तक के करया था ना मेरे खातर, और के करया अपनी औलाद खातर? जो करे अपनी माँ खातर करे है। हाँ, मेरी माँ खातर करूँ हूँ, उसकी गड़वा दिया मेल मने। तू घणी ना बोले, ना इब तेरे 5-7 टका है ना, और फिर भूंडा मुंह करेगी। बस यो ए काम सै, रैपटे मार दे। मेरा दिमाग खराब ना करे, ना तेरा इब्बा धरूंगा पांच सात रैपटे। बस लुगाई पै हाथ ठाणा आया हुआ है, माँ ने ये संस्कार दे राखे हैं, अर वे करेगा। या तो भाई आज पांच सात लेके उठेगी अड़ै तै, न्यू तो या उठे ना। मैं भी तो इस घर में रहूं ना। मैं घणे चलित्र मत ना करे, सुण गी, चाली जा अड़ै तै खड़ी होके। धोरै भी कोन बैठण देता। तू धोरै बैठण के लक्षण है तेरे, हैं? चली जा, चली जा, मैं इब भी न्यू कहूँ। सारी दिख मत जाइए मन्नै। हाय सट्टे से बाण है, दिमाग खराब करण पे बैठी रहेगी सारी हाण। काम ताई करणा कोनी। बणन ठणन का तो कसूता बेरा सै, हैं? गिरका तो इसी ल्यो सो, जणू तो महाराणी सो। तो माँ, शनिवार था, आज मंदिर में जाके आई थी। तू शनि महाराज जैन सै, शनि महाराज कै जाण की जरूरत के सी? हाँ, तो शनि महाराज तै बच के रहना चाहिए माँ। इसकै चढ़ा दिया कर वा बोतल तेल की, मैला सै। अरे एक या देख, पाथणा सी, गिटण का तो आगड़ा कोनी, हैं? अर काम की टल्ली नहीं मारणी, खप्पर भरणी। माँ, सारे खां हैं जो, वो ए तो खाऊं सूं। अर काम का के सै, काम तो सारा ए करूं हूँ। माँ, क्यों खाण खातर टोकण लाग रहे हो इसने? इब या थारी गोळनी बंद करगी, जद उभरण लाग गई है थोड़ी बहुत। इब फेर इसने उल्टी सुणा सुणा के कर द्यो माड़ी। अच्छा, फांसी पर लटकाऊं सूं मैं तो। जै इसी हो और ना, तो इब ना कदे की मर ल्यो और। नू के मरया जावे है माँ, तागा थोड़ी ना है कि तोड़ के फेंक देंगे। जिंदगी जीनी तो पड़ेगी। घणी। किसे मिल गए ठीक सै भाई। हाय, किसे मिल गए? हैं? इसे मिलण ना किसे मिल गया? हमने आऊं सां, हैं? ना माँ, मैं थारी बारे में थोड़ी कहूँ थी। के माँ, थाम भी उल्टी सोच राखो जमा ए, पहले पूरी बात कोनी सुणो मेरी। सारी सुण राखी है, ये चपर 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 ना बोले, ये जबान ना थोड़ी कंट्रोल में कर ले। बेरा ना सै ना, मेरे हाथ तले बैठी जाए, एक मारूंगी तेरे, रीठ आवैगा भजन करदा। सत्यानाशण है। बालक भी बराबर के हो रहे हैं माँ, फिर थारा यो मारणा अर धमकाणा कोन जावे। वाए तो तमने सिखाऊं सूं, अक बालक बराबर के हो रहे सैं, पर शर्म तो सै कोन्या, बेशर्मा का है। पूरी हर्या हो रही सै दाता सींगी। माँ, कर के दिया हमने? तम के करोगी, हैं? यो दुपट्टा सिर पे कोन डटा तेरा? क्यां नै डटा था? फैशन में टूट रही सै ना। नई नई दीदी ने तित्तर पाला, बाहर बांधू के भीतर बांध की साड़ा के रख के बनी रही सै। या शकल इसी रहेगी। कहूँ थी ना तेरे ते, कहूँ थी ना तेरे ते सूट पहर लिया कर, पर ना। ये बात होगी। पर आपके घर में सूट साड़ी भी ना पहरेगे माँ, और वो तो पार्लर वाली तेरी माँ लाग सै के, हैं? पहले ली मैं जाया, अक फ्री में लिपा पोती कर देगी। माँ, इतने तो मैं सिलाई करके कमाऊं हूँ, थारे पे थारी पिलसण तो कोन मांगदी। थामे तो मानो चाहो हो, कमाई कर करके तिजोरी भरे जाओ, न बरते ना, बरतने भी चाहिए रुपया घर में हो तो। सासू सै अपनी, इतनी ऊपर चढ़ के ना बोल्या करे। सासू ने भी तो सोचनी चाहिए, इब्बे दिन ओढ़ण पहरण के, इब्बे या ओढ़ण पहरण कोन देवे। माँ बापू ने ये संस्कार ना दे राखे, अक स्यामी होके बात कर, जो कह सै सुन ले। सुणन तो लाग रही बेबे, तेरे में बेरा इतनी सहनशीलता कित तै है, सारी सुने जावे, मेरे पे इतनी कोन सुने। तेरे में कोनी के, हैं? तेरे में कोनी, ल्याऊं तेरे में है। माँ, ये संस्कार बोलो तेरे। माँ, वा लापसी बना के धर राखी, ठंडी हो जाएगी, कद खावेगी? लापसी बरगा तो मेरा थोबड़ा बनाए दिया तमने, किसे लापसे सै, थारे बोल भी कोने ढंग के। अक ले म्हारी सासू सै, कदर कर ल्या, मैं जीऊं सूं ना, इतना कदर ना करियो, पाछै रोइयो। अक म्हारी सासू नू थी, हमें तो कनागता में पूरी खुआवांगे, हलवे खुआवांगे। अर इब टूक भी टेम पे कोन्या। माँ, नू क्यों बोल रहा है तू? सही सै, हमने दिखे जा है। मरण बुरण की बात ना करया कर, मेरा जी कुड़मड़ा जा है। अरे माँ, मैं तो रोऊं कोनी, मेरे तो आंसू कोनी आया करे। ता तो तेरी माँ मरेगी जिब रोवेगी, मन्ने क्या रो थी, मैं तेरी तलाकण लागू सूं। ए, मान जा ना मंजू, कह बे कह ली तेरे तै, अपनी सासू सै या, तू ऊपरा तली की हो रही है जमा, चाह पानी की बूझण तो गई। चाह पानी उसने प्याया करे जिसके लक्षण ठीक हो, इसके लक्षण सै चाह पानी पीण आले? क्यों, मैं तलवार ले रही सूं, अक बंदूक ले रही सूं? माँ, काम के था, वो काम बता दो मन्ने भी, घर का जाके सारा काम करना है। कर दिया तने काम, तेरे बोले बहुत बढ़िया सै, मेरे तै कोनी सुने जांदे ये। चल जा हट तै। तो बुलवावे है माँ, ना तो कौन बोल के राजी होवे आपकी सासू के स्यामी। हाँ, घणे बढ़िया बढ़िया संस्कारां में भर राखी है तेरी माँ ने। अक जाके तेरी सासू के स्यामी बोलिए, उसकी सेवा ना करिए, उसने उल्टी बोलिए, है ना? मेरी माँ ने तो बड़े अच्छे संस्कार दे रखे हैं, अर बतेरी सेवा कर दी। ता चांच ना बंद कर ले, अर जांदी रह उरे तै, ना मरनी। और जतरी लापसी कोन खावां, तेरे हाथ की भावै सै मन्ने। माँ, चाय बना ल्याऊंगा, फिर रोटी लेकर आऊं। चाय बना ल्या, रोटी वारी सी खांगी। ठीक। अर माड़ा मीठा मीठा ढंग का गेर लेइए। चाय बना ल्याऊं। खरबूजा ने देख के खरबूजा रंग बदला सै, या भी इसने देख की वा बदल गई, उसने देख की वा। बेटा, इब तो मन्ने इसा लागे सै, किते न किते कुएं झेर में पड़ के मरना पड़ेगा। ले, कुएं झेर में क्यों पड़ना पड़ेगा माँ तन्ने? दोनों लुगाइयां ने इन्ने इसा एका कर राख्या सै। अर बस बेरा नी के के प्लान बनावें सैं। कोई मखा तम काम पर चले जाओगे, अर ये मन्ने मार देंगी। हाँ, मार देंगी, इनको 14 साल है, तन्ने मार देंगी। हैं, फिर ये रहेंगी? ये रहेंगी, ये तो न्यू कह, घर म्हारा है बुढ़ली, तू लिकड़ आड़े तै, के मांगे इस घर के? ये तो गाम तै काढ दी, पर इनका लकड़ा लकड़ा कोनी, ये तो रोज मार के सों। तू बिना काम में माड़ी माड़ी मन मत करे, ठीक सै? बैठा हूँ मैं, न्यू पाणी ने सर तै ऊपर ना जाण दूँ। बेटा, नकटी कितनी हो रही है, इनके आगे हाथ जोड़ी जाऊं सूं सारी हाण। ए बेटी, पड़ी रहण दो, एक कूणा में पड़ी रहूंगी मैं। मन्ने बस दो रोटी चाहिए, और के चाहिए ना। तो मिले है ना तन्ने, के मिलती कोनी? बेटा। अर के हिम्मत सै तेरी रोटियां ने राख लेगी? बस, तम थोड़े से ठीक सो। पर टकदी तू भी कोनी, किमे ना किमे टकली करे जा है। बेटा, के कहूँ मैं तो किमे ना कहंदी, इन तै डरदी लिकड़ी रहूं, कदे घेर में, कदे। तन्ने घर रहणा जरूरी कोनी, अपने घर ने भी बैठी रह सके है। अरे टिकण तो कोन देंदी है। ठीक सै, ना टिकण देंदी तै न्यू मत ना करे, इतनी हिम्मत कोन्या उनने अक तेरी रोटियां ने राख लेंगी, अक तन्ने घर तै काढ देंगी। देख ले बेटा, संभाल। देख राखी। लखी। आ जा भाई हरीश। आ गया भाई। माँ। हाँ भाई। कुकर बुलाए, हाँ, के कह सै अमित? क्यों रोण लाग रही माँ? के हो गया? के कहा अमित? के हो गया? रोऊं ना तो और के करूं? जीणा दूभर। अरे के हो गया? तुम किस तरह मीटिंग बना रहे हो? के बात भी होगी? किसने जीणा दूभर कर दिया माँ? एक बार बता तो दे, मन्ने भी बेरा पटे। काकी, तन्ने के बेरा कोनी, मेरी दादी का डोंडरे करण लाग रही है, म्हारा जीणा दूभर कर राख्या। बेरा है भाई। अच्छा, या कर रही है पंचायत, इसका मतलब है। अरे, तू ठा के मूत तेरे काके ने बुलाण चला गया, हैं? तन्ने तेरी माँ की कमी ना देखी? बाबू, मैं इस घर में रहूं और मन्ने भी बेरा कमी किस में सै अर किस में कोनी। मेरी माँ में कमी कोनी, कमी मेरी दादी में, तेरे में सै बाबू। हाँ, ये बाबू में अर दादी में कमी दिखेगी, तेरी माँ ने तो कहण तै रहा, इसने तो लड़ा राख्या सै ने, इस छोरे ने तीन जहान तै खोवेगी तू। अरे भाई, छोरा ठीक कह सै, या माँ भी भली ना है, इसकी तो उसके आगे कह दे है, उसकी उसके आगे, तेरी मेरे आगे, सारा दिन ये साल में इसकी। अरे इतने साल में ताऊ थारे या बात समझ में कोनी आई, इस 4 आंगल का छोरा का समझ में आ गई। इसने ही बता दी, मैंने पड़ोस में भी तसल्ली करी, मैंने आंखें भी देख ली। बात तेरे भी आराम का टिकट हजम ना होता। ओ, ये भी घुड़क गई थोड़ी देर पहले, न्यू इतना घर तै काढ देंगी। तू काढेगी के मेरी माँ ने घर तै? मन्ने या बात कद कही? घणी मत ना बोले। भाई, दिमाग खराब करने वाली बात ना करे। एक बारी। मन्ने कद कही सै, स्याणी बन रही। देवर, इनके आगे कुछ ना कहो, ये ना माने किसे की, चाहे कोई इनके आगे किमे कह दो आगे, चाहे राम आगे उतर तक। जी, तै इसा करा ना अड़े। भाई, भाभी ने किमे ना कहो तू। माँ, हाथ जुड़वा ले। बसा बसा ढूंढ ना जुड़वावे, ये दोनों हमने छोड़ के चली जाएंगी। कौन म्हारे टिकड़े पाथे? अरे चल ले जाएंगी, के धरती खाली हो जाएगी? ठीक सै तो नू कर बेबे, लिया बैग पैक करके, नू कोनी मानना, अपनी तो कोई सुनवाई ही कोनी होंदी। आ चली जाएगी, आप आ जाएगी, कौन ओट लेगा इसने? चल ठीक सै, कर बैग तैयार, मैं भी देखूं फिर। डट जा भागवान, कंधे इतना बैग ठा लिया। लखी भाई समझ थोड़ा। अरे के समझूं, माँ ने टूक ना मिलेगा यार, गाम राम के कहेगा? अरे माँ की मैं भी सुनू हूँ, लेकिन मैं इतनी ना मानता मैं। माँ, इब जमा उजाड़ के मानेगी। ये माँ की रोटियां की भी टाल करेगी के या? मैं नू ना कहना माँ की ना मानने, ना सुने, सुने, लेकिन हिसाब सर की, इसकी भी सुन ले, मैं भी तो सुनू हूँ सारी, माँ की भी सुनू। या न्यू कह सै, मेरी चालनी चाहिए हमारे घर में। बाबू, कौन सी टाइम मेरी माँ की चाले है? चाले तो सारी मेरी दादी की है। न्यू बता, कौन सा टाइम रोटी कोन मिलती? हम रूखी खा ल्यां, लेकिन मेरी दादी ने गीली धर धर देवां। अरे भाई, एक बात बता तू, अपने घर में किसी चीज का तोड़ा सै? मेरी भाभी ने किमे कमी हो, इतनी बड़ी माँ में कमी हो। बोलती क्यों ना? के कहण लाग रहे छोरा? नू बोली, एक दिन बोले 3000 रुपये काट लिए मेरे। झूठे दोष और लाओ काका, बताइए। जा बात बाहर चली जा, सारा घर की बेइज्जती सै। इब तो सच्चाई बता दे माँ। तने रोटी कोन्या मिलती के ढंग की? अरे बाबू, तने बेरा है, पड़ोसियां के जा जा के शिकायत ला के आवे, आधे गाम में माटी पीट राखी है अपना घर की। ए माँ। तो समझाण लाग जाए, समझाना नहीं, समझाना कुछ। जो बात सै साची बता, तने मेरा नेम सै देनी, म्हारा मरा मुंह देखेगी तू। किसने तो तेरे पीसे काटे सै, और के यो तने चला रखा चुगली करण का? ना बेटा ना, मैं कोन करूँ झूठा नेम। हाँ बेटा, मैं इन्ना एक जगह कट्ठी बैठना पसंद ना करया करदी, कदे इनका दोनों का प्यार ना हो जा, अर ये आपस में सुथरे ढाल ना रहण लाग जा, मन्ने कती ना सुहाया करदी। हाय माँ, तू ओडड़ बमंडर करण लाग रही, अर तेरी माँ ने कहा, अर मेरा इसा दिमाग सै, कोई ना मार करता, तो मेरा तो ढूंढ का नाश हो रहा था। कोई तो सास नू चाह्या करे है कि बहू रल मिल के काम करके अपना घर बसावे, फिर ना उजाड़न आले काम करवावे, देख लियो। देखा भाई? देख लिया भाई। ओ भाई, तू ले जाना हो ना, तो ले जा, माँ ना तेरे साथ है, म्हारा तो पैर ना पड़े भाई। ना भाई, मैं तो कोन रखूं। हम कोन रखां, दो जोड़े हाथ, शुरू तो तेरे मरे, माँ तू ये रख लखी। और तो कौन रखेगा भाई? ना बेटा। हैं? मैं तो तेरे धोरे ही रह लूंगी। हाँ, इब झूठे अलम लगा लगा, इब तन्ने किस तरह कह दी? और थोड़ी बार पहले तम ना आए थे, जिब न्यू कह थी, मन्ने रोटी कोन देंदी, मन्ने न्यू कहा घर तै बाहर काढ दूंगी, फलाण कर दूंगी। बेटा। तेरे लखण कोनी टूक खाण के। ना बेटा, आड़े रख थारी बहुआं ने, बस मैं तो आड़े पोली में पड़ी रहूंगी। तेरी माँ ने कहा उठ बड़े बरोबर का छोरा पर ठा दूं ही, तो अर यो उल्टा मेरा गल पकड़ ले, जित के इज्जत रह जाए मेरी। अरे मन्ने तो कई बार ठा लिया भाई, माँ की सुन सुन के ना आते, मेरे तो चक्कर ही समझ में आया। माँ को संतुष्टि मन्ने के बेरा था, तू सही कहण लाग रही सै। बाबू। सै निरभागे। बाबू, हमने तो बतेरा समझाया, तू तन्ने मानी तो कोनी। दादी तो आगे तन्ने और किमे दिख्या ए कोन करदा। माँ, तेरा रहना तेरा हड़पा चल है ना, अपना घणे रुपये ले रही है, हैं? अपना उड़े बैठ जा। परला उनमें तन्ने सत्यानाश करवाना सै मेरे ढूंढ का, वो करवाओगी। ठीक सै। ले जा रे। भाई देख, ये दो जोड़े हाथ, छोटा है और छोटे का नहीं रहा, अगर माँ बाबू ले जा तू। भाई मैं ना ले जा सकता, म्हारा क्यों सुख चैन छीनो था? स्याणा, माँ के समझ में आ रही है, आड़े रख ले। इसका के समझ में आओगी? बोली सही सही तो 5 मिनट पहले तो कहण लाग रही थी। आगी बेटा मेरे समझ में, आगे तो मैं बहुआं ने किम्मे ना कहूँ, अर जिसी रूखी सूखी देंगे ना, मैं वह खा लूंगी। अर बेटी, बस मेरे तो मन में या चाल रही थी, इनका दोनुआं का सुथरे ढाल प्यार हो गया ना, तो ये छोरियां ने बड़ो लेंगी, अर मेरे ते इन छोरियां ने खोस लेंगी ये। माँ, इसा किमे ना होगा। अर म्हारे माँ बापां ने इसे संस्कार ना दे रखे। म्हारे भी घर में भाभी आ रही है, जब अब भाभी न्यू करण दे माँ, न्यू कर दियो ना, तो पुरानी घर में रह ले, अर हमने जी लेण दे, देख। ना बेटा, आगे तो कोई भी शिकायत कोनी आण ए माँ। गाँव सुथरी ढाल रहूंगी मैं। सुथरी ढाल रहेगी ना, तो ठीक सै ना। गाम राम बेशक न्यू कहियो, अक माँ ने टूक कोन देंदे, फिर पुराने घर में एकली रहेगी, और के रहेगी इसका, फिर मैं नहीं रखूंगा। ना, ना, ऐसा काम मैं ना करूंगा। बस तो ठीक सै, इतना समझ में आ गई थी, और समझा दे। सारे भाण भाइयां ने हमारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठे मीठे राम राम। दोस्तों, वीडियो तो हमने देख ली, कमेंट करके बताइयो वीडियो किसी लागी। बैठ जा मित्र। और भाई देखो, घर में न्यू बड़े फूट करण लाग जाए ना, अक्सर कर दे ही सैं। म्हारा उद्देश्य किसी भावना ने ठेस पहुंचाना नहीं है, कदे नहीं सोचो कि म्हारा बना दिया वीडियो, क्योंकि ऐसे बहुत घणे घर हो रहे हैं, हमने देखे भी हैं कि माँ न्यू सोचे यो ना बसे, माँ न्यू सोचे इस गैल इसकी ना बने। अरे भाई, हर बार है ना मायां की भी गलती नहीं होंदी, कई बार बहू भी इसी आ जावे है जो घर ने तहस नहस करके छोड़ देवे है, तो इस वास्ते किते न किते अंडरस्टैंडिंग तो भाई रहे है, किसे न किसे का कारण तो कुछ तो रहे है, ठीक है। और कई लुगाई इसी हो जाए कि उन्हें जकना पड़े, न्यू होता है सुसरा पड़ोसी का तो गाबड़ा बळदा भी अच्छा, उन्हें रोटी ना भावे जितना की उतना बचवा ली। तो भाई इसा ना करो, अपना ही घर उजाड़ लियो, और किम्मे कोनी होना। बाकी थारी के राय कमेंट बॉक्स में लिख दो, वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर कर दो, चैनल ने सब्सक्राइब करो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव।